बलौदाबाजार जिला के सिमगा म अवैध प्लॉटिंग के खबर आघू आहे। खबर लगत ही राजस्व विभाग के अधिकारी मन पहुंचिन अउ निरीक्षण करिन। प्रशासनिक अधिकारी मन के कहना हे कि जेन भी अवैध प्लॉटिंग करत हे, तेकर खिलाफ कड़ा से कड़ा कार्रवाई करे जाही। शासन के निर्देशानुसार नगरीय निकाय सीमा अउ ओकर आसपास के गांव मन म जो भी अवैध प्लाटिंग होए हे, है ना, ओमा कार्रवाई करे के निर्देश शासन स्तर से प्राप्त हुए हे। ओकर तारतम्य में ही आज अपन सिमगा नगर सीमा के अंतर्गत ग्राम चुटचुटिया में, है ना, अवैध प्लाटिंग के निरीक्षण करत हवन। जैसे कि यहाँ पे राजकुमार दिखवानी है, अत्री शर्मा, अशोक ठाकुर, रंजना चौबे, भुवनेश्वर तंबोली, ये मन ह अवैध प्लाटिंग करे, जेकर निरीक्षण करे हन। निरीक्षण करे के बाद अब एमन ला नोटिस जारी करे जाही, फिर नियमानुसार आगे के कार्रवाई प्रस्तावित की जाही।